राममय होए हे, तो पूरा गांव में जतेक भी घर हे, ओकर मन से निवेदन हे कि अपन अपन घर के सामने में एक दीपक अभी 3 दिन तक जरूर जलाओ। बोलिए राजा रामचंद्र की जय। आइए, बड़े ही वेशभूषा में पल्लवित सुसज्जित होकर के हमारे बीच बस्तरिया वेशभूषा में पल्लवित होकर के हमारे इस धर्म रथ को सजाने, पल्लवित करने आ रहे हैं। आइए बंधुवर, जिन चरणों से चलकर आए, वह चरणों की वंदन है। जिन चरणों से चलकर आए, वह चरणों की वंदन है। चरण पड़े जिस धूल पर, वो हम सबके माथे की चंदन है। बोल दंतेश्वरी मैया की। बोल बुढ़ा देव। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। भारत माता के दुलौरिन, छत्तीसगढ़ महतारी के पावन गोदी में बिराजे गांव छिपली और आज यहाँ आयोजित मानस गान सम्मेलन। देख भैया, ते टूट गए, कथा से कर। आयोजक समिति के सबो सम्माननीय पदाधिकारी मन, राजमानस संघ के समस्त सम्माननीय पदाधिकारी मन, ग्राम के प्रमुख सियान मन, पटेल मन, सरपंच जी, समस्त पंचायत सदस्य, आयोजन समिति के सबो सम्माननीय पदाधिकारी मन, राम कथा सुनैया दाई मन, ददा मन, नौजवान संगवारी मन, चेलिक मोटियारिन मन, लइका लइकी मन, अपन गुरतुर गुरतुर बोली भाखा में अवैया जवैया सबो झन ला सकेल बटोर के रखैया परम आदरणीय उद्घोषक महाप्रभु जी, हमर कौआ कस करकस आवाज ला दूर दूर तक पहुँचाए के बूता करैया आदरणीय भाई माइक ऑपरेटर जी, कैमरा वाले भाई साहब, कौशल्या भंडार में बूता करैया सबो भैया मन, दीदी मन, और वो समस्त दान के देवैया दानदाता, जेमन अपन खून पसीना के कमाई के कुछ अंश ला दान में दे के अइसन भव्य कार्यक्रम करे बर आयोजक समिति के भैया मन ला प्रोत्साहित करैया भामाशाह, आप सबके श्री चरण में बस्तरिहा मानस परिवार, ग्राम कोदागांव, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान नान पीला मन डहर ले सादर प्रणाम हे, सादर जय जोहार हे। सबले पहले आप सबला प्रातः स्मरणीय पूज्यपाद गोस्वामी महाराज तुलसीदास जी के जयंती तो काली हे ना गुरुजी, लेकिन हम आप सबला अघवा के जयंती के गाड़ा गाड़ा बधाई देत हन। बाबा जी के जन्म दिवस के अवसर में संभवतः आयोजन भी वही संबंध में होय हे, शक्ति केंद्र के द्वारा, है ना? चलिए, बहुत बहुत धन्यवाद आप सबला। शक्ति केंद्र के समस्त पदाधिकारी मन ला भी सादर प्रणाम हे। बस्तरिहा पीला मन डहर ले सादर जय जोहार हे। पूज्यपाद तुलसीदास जी महाराज, जेन हर ओकर शुरुआती जीवन कइसन गुजरिस, संभवतः मैं ए डहा और ज्यादा गोठियाए के प्रयास ना करूं। आज दिन भर में निश्चित रूप से तुलसीदास जी के जीवन के ऊपर परिचर्चा हो चुकिस होही, होइस नहीं गुरुजी? होगे ना, है ना भैया? तो वास्तव में तुलसीदास जी भी हमरे तुहरे असन रहाय दाई, हमरे तुहरे असन, अने गृहस्थ के आदमी। गृहस्थ में रहते हुए भी कइसन ढंग से राम से प्रेम होइस, आप सब सुन चुके हो। तो निश्चित रूप से हमू मन ला गृहस्थ में रह के राम के कइसन भक्ति करन, वो तो अइसन भक्ति करिस, अइसन भक्ति करिस कि भगवान के एक कथा के रचना कर दिस, जेला आज मानव समाज बर एक जिए के कला ला के रख दिस। और हो सकथे ये रामचरित मानस ग्रंथ नहीं होतिस ना, तो मानव जीवन ला जिए के कला सीखे बर वो आजकल ये योगा वाले मन ला पैसा दे दे के योगा सीखथे नहीं का? योगा के क्लास रथे, पैसा दे के योगा सीखथे। ओसने जीवन जिए के कला सेंटर आज भी है। कोई संत मन के, आर्ट ऑफ लिविंग वाले मन ला देखे हो, श्री श्री रविशंकर महाराज, जीवन जीने की कला है, तब ऊंचो फीस देबे तब सीखबे। अब ये एकदम फ्री वाला है। गोस्वामी महाराज हर हमर बर एकदम फ्री में लिख के छोड़ दे हे सज्जनों, बशर्ते न तोल चारों वेद पढ़े के जरूरत नहीं है, नहीं पढ़े हस तब ले ठीक हे, पढ़े हस तब ले ठीक हे। तेह कहीं पढ़ चाहे मत पढ़, लेकिन रामचरित मानस ल पढ़, सिर्फ जान भर मत। ये भी बात हे, एला जानेच में कुछु नहीं होय। जनइया त कतको झन मिल जाही, है ना भाई? जनइया त कतको झन मिल जाही। हव, जानत हो रामचरित मानस ल, अइसे कही जनइया कोनो नहीं मिलही गा। हमू पढ़े हन, वो कही हमू पढ़े हन, हमू पढ़े हन। लेकिन जाने के बाद रामचरित मानस के हिसाब से जिये ल कतिक झन सीखिन, ये मायने रखथे। जाने के बाद रामचरित मानस के हिसाब से जिये ल कतका आदमी सीखिस। हम अतेक बड़ के भव्य कार्यक्रम होथे सज्जनों, तो निश्चित रूप से हमर गांव के हर मनखे के ऊपर रामचरित मानस के कुछ न कुछ अंश हम अपन जीवन में उतारन सज्जनों, तब जाके सार्थक हे। नहीं तो कहानी बरोबर नो हे यह, है ना भाई? कहानी एती ल सुने, एती ल निकाल दे, रोज के डोकरी दाई डोकरा बबा कहानी बतात हे, ओइसने नो हे यह। एक कहानी भर बना के एला नहीं सुनना हे, एला अपन जीवन में कुछ काम आए, अइसन ढंग से सुनना हे सज्जनों। आओ, देवी देवता मन के सुमिरन कीर्तन करथन, फिर गोस्वामी जी के लेखनी से किष्किंधा कांड में का प्रसंग के ऊपर चर्चा करना हे, एला देखे के प्रयास, जाने के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। बुद्धि देवैया गणपति देवता, 10 अंगिरी के बिनती हे। 33 कोटि देवता के स्वामी, सबले पहिली म तोर गिनती हे। सुमिरन दीप जलाय के, धरो हृदय में ध्यान। शरण परे के लाज रखो, हे मोरे श्री राम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। जोहारी, जोहारी, जोहारी लगांव मैं तो, बस्तर चो देवी देवता जोहारी लगांव मैं तो। जोहारी, जोहारी, जोहारी लगांव मैं तो, बस्तर चो देवी देवता जोहारी लगांव मैं तो। गुरुदेव, जोहर जोहर बूढ़ा देव। जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहर जोहर डोकरा देव, जोहर जोहर लिंगो बाबा। जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बूढ़ी माई, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बूढ़ी माई, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहर जोहर तेली सती, जोहर जोहर दंतेश्वरी, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहर जोहर घाट वाली, जोहर जोहर मड़िया वाली, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। हे! जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तोर। जो बस्तर चो देवी देवता, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। लक्ष्मण तुरत बोलाए पुरजन विप्र समाज। राजु दीन्ह सुग्रीव कह अंगद कह जुबराज। बोले सियावर रामचंद्र की जय। शंकर भगवान की जय। जय। हनुमंत लाल महाराज की जय। ग्राम के शीतला माता की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। बोले भाई पूज्यपाद गोस्वामी महाराज की जय। बोलो भाई अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय। जय। कइसे जय नइ कहा वो? आगू म बइठे हो तब ले दाई मन। पाछू डहक मन तो कोन जनी कहाथे कि नहीं कहा, लेकिन आगू में बैठथे तेला सबो देखथे। जोरदार जयकारा लगाओ भाई। चलो हम बस्तर ले आए हन, हमर बस्तर के आराध्य देवी माई दंतेश्वरी, माई दंतेश्वरी के नाम से आप सब की ओर से जयकारा होना चाहिए। तब चलो जेकर जेकर कर दू ठन हाथ हे तेमन टांगो, दू ठन हाथ वाले मन। ये हारमोनियम के ले में नहीं लगा दिस हे, ऐसे झुक। तो कहाँ धरे रहूंगा मैं? अच्छा। चलो, जेकर जेकर करा दू ठन हाथ हे तेमन टांगो। जयकारा लगाना है माई दंतेश्वरी के नाम से। चलो भाई, हावे तेमन टांगो, अब नहीं है ते काला टांगही, है नहीं भाई? चलो हावे तेमन टांगो, जेकर जेकर कर हावे तेमन, है नहीं भाई? एक हाथ वाले के घलो काम नहीं करे, दू ठन हाथ वाले मन। चलो ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की। किष्किंधा कांड। सबसे पहली तो किष्किंधा, किस अने बेंदरा घलो होथे, है नहीं? किस अने बेंदरा, अब बेंदरा के और संत मन बतइन किष्किंधा, किसके कंधे पर बैठकर कौन गया और कहाँ गया? किष्किंधा, है ना भाई? ये प्रश्न है। तब ये प्रश्न के उत्तर इहाँ पढ़बे तब उत्तर मिलही। किसके कंधे पर बैठकर कौन गया और कहाँ गया? तो हनुमंत लाल जी के कंधे में राम और लखन लाल जी बैठकर ऋषिमुख पर्वत की ओर गया। ये दोहा के शाब्दिक अर्थ आय, लक्ष्मण तुरत बोलाए, पुरजन विप्र समाज। राजु दीन्ह सुग्रीव कहा, अंगद कहा जुबराज। लक्ष्मण जी महाराज तुरंत सब नगरवासी मन ला अउ ब्राह्मण मन के समाज ला बलइस अउ उंकर आघू में सुग्रीव ला राजा बना दिस अउ अंगद ला युवराज पद दे दिस। है ना भाई? त ये कहाँ के राजा बनइस? अउ काबर राजा बनइस? एकर पहिली राजा कोन रिहिस? भाई, जाने ल लागही तभे तेल राजा बनइस गा, तभे त कबे राजा बना दिस कहिके। त का उहाँ के राजा मर गे कि हज गे कि सुग्रीव ह वो पहिली जीते, एक राजा दूसरा राज में आक्रमण करे, जीते तहन वो राज ला अपन धर ले। ओइसने रहय। त एहा कोनो ल जीत के राजा बनिस, अउ एल बनात कोन हे? राजा बनात कोन हे? लक्ष्मण, है नहीं? लक्ष्मण ह राजा बनवात हे। ले इहाँ देख, लिखाय भाई इसने, बाबा जी लिखिस कि लक्ष्मण तुरंत बोलाय, लक्ष्मण तुरंत सब नगरवासी मन ला बलइस। तब भगवान राम तो घलो गे रिहिस हे का? त भगवान राम हर कइसे नी रिहिस हे एकर जाने के प्रयास करन। सबले पहिली किष्किंधा केहेंव तिही करा शुरू होही। काकर खांद में, है नहीं? या तो किष्किंधा अने बेंदरा के खांद में बइठ के कोन गिस? कहाँ गिस? बेंदरा अने हनुमान जी महाराज के खांद में भैया राम और लखन लाल बइठ के ऋषिमुख पर्वत में गिन। ऋषिमुख पर्वत में हनुमान जी लेगे के पहिली भगवान राम और लखन लाल जी माता जानकी ला खोजत खोजत आत रिहिन दाई हो। भगवान राम ह लीला करिस, नर लीला करत हे। हाँ, नर लीला करिस। वास्तव में एक साधारण मनखे के ऊपर जब तकलीफ आ जाए, त ओ मनखे ला ओ तकलीफ के दरमियान कइसन ढंग से जीवन जीना चाहिए। गोस्वामी महाराज हमर एक इही कोती इंगित करिस, अउ वास्तव में ये प्रसंग में अब्बड़ अकन कहीं कुछु जाने ल मिलही हमला। वास्तव में जब जीव के जीवन में किसी प्रकार से समस्या आ जाए, तो समस्या के समाधान कैसे करना चाहिए? ऋषिमुख पर्वत में सुग्रीव ह अपन भाई के डर के, बाली, अपन भाई, बड़े भाई बाली के डर के मारे लुका के रहे रहय दाई हो। अब उही पर्वत में अपन बानर सेना के संग में रहिस हे। अब वो पर्वत के खाल्हे डहर रेंगत रहिस हे राम अउ लक्ष्मण। सुग्रीव ला जीव ए कहिस संत मन, वो जीव ए, जीव। अउ जीव हर हमेशा डरपोकना रथे, डरपोकना। अभी अंधियार होन दे, वो कोलकी गली के मन जाए बर डरही, या तो चल दे हे ते आए बर डरही। हाँ, जीव ज्यादा डर्राथे, दूसरा नहीं डरे का, भगवान थोरे डर्राही वो। जीव होथे डरपोकना, एक एक कनी म डर्राथे, है नी? अउ ये डरपोकना जीव अगर कहीं सोचे, मैं भगवान के भक्ति कर लेतेंव का या भगवान कर जातेंव का, अगर कोई मनेच में सोचत रही त नहीं सोच सके, ओकर बर गुरु चाहिए। अगर डरपोकना जीव कहूँ गुरु के शरण में चल दिस, तो निश्चित रूप से वो गुरु हर वो डरपोकना जीव तक के भगवान ला लेग दिही। लेगे, देख, भगवान वो जीव ला लेग दिही, अलग बात हे। अगर ज्यादा हताश हे, निराश हे जीव, अउ तोर सदगुरु अगर सही हे, अउ तोर जीवन में अगर संत हे ना, तो वो संत यहू बूता करथे, भगवान ला तोर डेरोठी में लान दिही, यहू काम करथे। त उहाँ संत हनुमान जी महाराज, हनुमान जी महाराज संत के समान हावे सज्जनों। अउ जब देखिस सुग्रीव हर कि दू झन लक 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 करत हे जी, कि दू झन आवत हे धनुष बाण वाला, हो ना हो बाली हा भेजे होही, काबर बाली हा श्राप के कारण ये ऋषिमुख पर्वत में नहीं आए, त ऋषिमुख पर्वत में नहीं आए त दूसरा ला मोला मारे बर भेजे होही का? जा तो भैया हनुमान, अउ जाके ते पता कर, पता करके बताबे, अउ उही करा ल इशारा मारबे, अगर कोई मोला मारे ल भेजे होही ना, त मैं तो तोर पहुँचे के पहिली ये पर्वत ल छोड़ के भाग जहूँ कथे। हाँ। अउ हनुमान जी ल किहिस, अइसने मत जाबे, हाँ, अइसने मत जाबे, बाम्हन के सब रूप धर लेबे, नानचुन, हैं, ब्राह्मण के रूप धर के जाबे, अइसने मत जाबे, अइसे कथे। अउ कोन ए, काय ए, कइसे कहिके। जब भगवान के पास में सज्जनों, हनुमान जी बाम्हन तो बन गे, है नी? बाम्हन बन गे। कभू कभू आदमी वइसने होथे, पाठ करे ल गिस, अपन पाठे ल भुला गे, हैं भाई, पाठ करे ल गे, मंच में चल दे, अब तोर पाठ ल भुला गे ता, हैं, पाठ ल भुला गे ता, ए गिस पाठ करे ला, बाम्हन के पाठ करे ल गिस कोन? हनुमान जी महाराज गिस। बने हे का बने हे? महाराज बने हे का जी? अउ गिस अउ जाके अपने पाँव पर दिस गा। महाराज काकरो पाँव परथे दाई? तुंहर गाँव डहर परथे का हो? नी परे। देख, महाराज तोर घा आय ता, ते महाराज घा जाबे तब महाराजेच के पाँव परबे। है ना भाई, हमर विधान हे। हैं? अब ये महाराज ह जाके धनुष बाण धरे हे, तेला देख डरिस। धनुष बाण धरे यानी छतरी होही। भाई, वो समय वर्ण व्यवस्था के अनुसार काम करे, हैं? छतरी छतरी के बूता करही, ब्राह्मण ब्राह्मण के बूता करही, वैश्य वैश्य के बूता करही, शूद्र शूद्र के बूता करही। आदमी ह ओकर काम ला, ओकर हथियार ला देख के जान डरे, ये का बूता वाला हे कहिके। धंधा पानी वाला ए, साइकिल में कहीं लाद के लेगत हे, जान डरे, ये वैश्य हे कहिके। हमर असन खेती किसानी करइया मन ये दे, अउ ये दे बहरइया बटोरइया मन देख के ये शूद्र हे कहिके जान डारिस। त ये बाम्हन ह जाके ओकर पाँव पर दिस अउ पूछत हे, "तुमन कोन हो जी? हैं? भगवान असन घलो दिखथो, हैं? भगवान असन दिखथस," कथे। त लखन लाल कथे, "जान डरिस का जी?" कथे। भगवान राम कथे, "नी जाने हे, चुप्पे रबे," कथे। "हाँ, नहीं जाने हे, हाँ। त छतरी हो का जी तुमन?" तब अब लक्ष्मण महाराज कथे, "जानिस का गा?" कथे, "नी जाने हे, नी जाने हे," कथे। "अइसे त छतरी कही त हमर पाँव परही बइहा," कथे। "हैं? त हमर काबर पाँव पर दिस छतरी?" "तब तुम ब्रह्मा विष्णु में से तीनों में के तुम दूनों झन आवो," किहिस। तब फेर लक्ष्मण जी महाराज कथे, "जान डरिस का भइया?" कथे, "नहीं जाने हे, नहीं जाने हे, जानेच नहीं, ते चुपे रह," कथे। तब अब्बड़ बेर पूछिस, हाँ, "नर नारायण में के आवो का, हैं? ये पृथ्वी के भार ल हरण करे बर आए हो का?" अइसे कहि के अड़बड़ बेर पूछिस, भगवान सब ल सुनतेच रिहिस। हाँ, अब भगवान हर बतइस, हाँ, भगवान बतइस, भगवान ह का बतइस? "हमन हर, मैं दशरथ के बेटा अन जी, मोर नाम राम ए, एकर नाम लखन ए, हैं? और हमर संग में एक झन सुकुमारी रिहिस।" अइसे, हाँ, त तीन झन के परिचय बताथस, दिखथो दू झन, हैं? तीन झन के परिचय बताए अउ दिखथो दू झन। तब भगवान कथे, "नहीं, इही जंगल में, इही वन में कोई राक्षस हा मोर पत्नी ला हर के ले गे हे जी, तिही ल हम खोजत खोजत आत हन," किहिस। बस अतके बात ला सुनिस, हनुमान जी महाराज ह धड़ांग ले ओकर चरण में गिर गे। अपन प्रभु ल पहचानिस सज्जनों, प्रभु ल पहचानिस। भगवान राम ल कथे, "ते ओतिक बेर ले काबर नहीं बताए प्रभु, हैं?" कइसे पहचानिस? पहचानिस अइसे सज्जनों, भगवान राम के जनम होइस ना, भगवान राम के जनम होइस, चारों भाई अवतार लीन, त भगवान शंकर अउ हनुमान जी महाराज दूनों झन आपस में चर्चा करिन। कइसे चर्चा करिन कि शंकर भगवान कथे हनुमान जी ला, "भगवान अवतार ले ले हे मोर प्रभु हा, जाके दर्शन कर लेतेंव।" हनुमान कथे, "मोरो प्रभु अवतार ले हे प्रभु, जाके महूँ दर्शन करतेंव का?" अइसे कहि के तब हनुमान जी कथे भगवान शंकर ला, "ते जाबे तहन कोन देखही नानचुन लइका ला? यहाँ दे सांप ह किलबिल किलबिल तोर हाथ गोड़ में रेंगत हे, बाबा बैरागी ल देख के कोन ह अपन लइका ल देखही?" एक तो अइसने लइका ला डरवाए बर महतारी कथे, "बाबा आथे, चुपे रह रे," कथे, अउ सइघो बाबा चल देबे तब का होही? हैं? तुमन कथो नहीं वो, "बाबा आ जाही लइक बेटा, चुपे रह," कहि के कथो कि नहीं कहा? अब वो बाबा छउरहा आगे, तब वो लइका का होही ले तो बता। तब भगवान शंकर कथे, "त तेह जाबे?" "हाँ।" "त ये बता हनुमान, कोन महतारी ह बेंदरा करा अपन लइका ल लानही, तेला बता तो," कथे। "ते जाबे त का बेंदरा करा लान दिही, ते बेंदरा हवस हव?" "त कइसे करन प्रभु?" कथे। "तब दूनों झन मिल के जाथन," कथे। "अइसे?" "हाँ, मैं बेंदरा वाला बनहूँ, ते बेंदराच रबे, मैं मदारी असन रहूँ, है नी, डमरू ल बजहूँ, नचहूँ, तहन ते नाच लेबे," किहिस। "अउ वही ल जाबो अयोध्या में, वे मुहाटी ल जाबो दूसरा घर ले अइसे। अब ओइसने लइका मन सकलात सकलात आही न, तहन उंकरे घर जाबो।" ओइसने करिस, एती लाइन गा। अब लइका मन बेंदरा नाच वाले, बेंदरा नाच वाले कहि के इकर घर ले उंकर घर। अब बेंदरा नाच वाले हमेशा दुआरी में जाथे, आंगन में जी। अभी तो नहीं आए हे ना भाई, आंगन में जाके नचाथे। अब चल दिस राज दरबार में, अब नचात हे, हाँ, नचात हे। अब वो ओती ल नहीं गिन, त वो नचवात हे भगवान शंकर के मुँह ये डहा, अउ ये नाचत हे तेकर मुँह वो डहा, अउ निकलही भीतरी डहा ले, एती ल निकलही त सबले पहिली कोन देखही? वो नचवात हे ते देखही, है नी? त ये नचात हे मनमाने। अब ये हनुमान जी कथे, इशारा मारिस, "निकलिस?" कथे, "नी निकले," कथे। डमरू ल बजा ना जोर से, कथे, अब बजाथे दादा, डम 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 डम। भगवान ह भीतरी डहा मंद मंद मुस्कुरात रहय। ले न एक कनी अउ बजाओ, तब निकलहूँ कहिके। हैं? अब बजइस मनमाने डम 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 डमरू ला। तब ये नचइया घला थर्रा गे, नचवइया घला थर्रा गे, कइसे नी निकले रे? त ये कथे इशारा में, दूसरा घा तो नी ले आने हस कथे, इही हरे, इही हरे, इही हरे, हाँ। अब निकलिस भीतरी डहा ल मुस्कुरात मंद मंद भगवान। जइसने भगवान शंकर देखिस प्रभु राम ला, वो नचात रहय तेला भुला गे, टप ले खड़े होके हाथ ला जोड़िस, हे सच्चिदानंद, हे भगवान, हे अइसे कहिके तोर दर्शन करन आए हूँ कहिके हाथ ला जोड़िस। भगवान इशारा में बात करिस। हाँ, ये देखथे हनुमान ह निकल गे का रे कथे, देखिस लहुट के सही में निकल गे, यहू हाथ जोड़े। ये सच्चिदानंद कहिके यहू ह, अब बिल्कुल अबक तबक एमन घोंडइया हे ओकरा। घोंडे के मतलब दंडवत प्रणाम करे बर गा। भगवान हर इशारा में बात कर दिस, इशारा में। आदमी अभी घला सब करथो कि नहीं करो जी, कभू कभार जरूरत पड़थे त आँखी के इशारा में बात नहीं करो जी, करथे कि नहीं? करथे नहीं गुरु जी? हैं? अइसे वाला करथे नहीं आदमी त हबे मुड़ी ल घला हालथे, कतको झन के मुड़ी तक नहीं हाले, आँखी के भांवर ल अइसे घुमाही, माने चल कहि दिही ओ डहर, ए डहर नहीं जान, अइसे कर दिही। हैं? आजकल के टूरा मन तो ज्यादा जानथे। हैं? भगवान इशारा करिस, अरे मत घोंडो, हैं? सबो ल जनवा डरहू त लीला त अधूरा रहि जही। होगे, होगे प्रभु कथे। हाँ, होगे प्रभु कहिके भगवान शंकर ल किहिस। अइसे बताइस, इशारा करिस। अब एमन गिन गा, चल दिन, जाए बर तो चल दिन। सांझ होइस, भगवान राम हा रोए के शुरू करिस। हाँ, महतारी परेशान, पूरा ओ राजमहल में परेशान। राजा आइस, का होगे? राम हा बड़ रोथे महाराज कथे, त का कथे? हमला बेंदरा चाहिए कथे। बेंदरा चाहिए? हाँ, त अतिक रात के कोन बेंदरा लानही बेटा? सुबे लानबो रे, चुपे रह। अइसे किहिस। पहाइस तहान राजा दशरथ मंत्री मन ल बलाइस, चार ठन बेंदरा मंगवाइस डोंगरी ले। चारों लइका बर दे दिस एक एक ठन बेंदरा, चल एक एक झन बेंदरा सन खेलो तुमन किहिस। भगवान राम कथे, ए बेंदरा नी चाहिए कथे, तब कते बेंदरा रे, काली नचाए ला रहिते बेंदरा कथे। अब फेर परेशान, अरे कहाँ के बेंदरा, बेंदरा भाई, बेंदरा कहाथे ओमन। गुरु वशिष्ठ के आगमन होगे सज्जनों। गुरु वशिष्ठ महल में आइस त काबर रोवत हे राम हो? देख नो प्रभु, अइसे कहाथे, बतात हे ओकर महतारी अउ राजा दशरथ। हे देख गुरुजी, ये दे मानबे नी करे, ये दे बेंदरा किहिस त ये दे लान देंव, त ए बेंदरा नहीं, काली नचाए ला रहिस ते बेंदरा कथे। त वो बेंदरा वाला हा अपन पेट बिकाली घूमत हे बिचारा हा, ते कहाँ ले हमन वो बेंदरा ले आनबो, त वो नचवइया के लोग लइका ल कोन पोसही? याद एमन गोठियात हे। तब कइसे करन? नहीं, तब त्रिकाल अज्ञ रहे सज्जनों। गुरु वशिष्ठ ह आँखी ल मूंदिस, हाँ, अइसे रीढ़ के हड्डी ल करके बइठिस, सीधा करके बइठिस, हाँ, ध्यान मुद्रा में देखिस, कहाँ के बेंदरा हे? वाह, छोटे मोटे बेंदरा तो नोहे ददा, ये हनुमान जी हे। तब कहाँ हे? जब फलाना जगह चल दे हे, अभी मैं धर के लानहूँ। ओ गिन पांच झन धर के लानिन, इही बेंदरा ल कहे कथे। हव, इही हरे, इही बेंदरा हरे प्रभु। अब तहन भगवान न कथे, कइसे, कइसे काबर बला ले प्रभु कथे, भइगे हनुमान मैं तोर बिना रहे नी सकों, अइसे कथे। अब्बड़ रोए हों जी, तब लाने हे तोला कथे। अइसे? हाँ, तब कइसे करूँ प्रभु? इहिंचे रबे ते, हाँ, इहिंचे रबे, इहिंचे खाबे, इहिंचे रबे, हम दोनों झन संग में रबो, अइसे कि बढ़िया। कुछ दिन, दू चार दिन कटिस गा, वो दाढ़ी वाला बाबा आगे, विश्वामित्र। विश्वामित्र आइस, राजा ला मांगिस ओकर दुनों लइका ला, एती कथा ल जानत हों मैं, शॉर्टकट जात हों भाई। हैं? दुनों झन लइका ला मांगिस, राम अउ लक्ष्मण ला, नी देंव, नी देंव कहत रहिस, आखिरी में दिस। हनुमान जी बोलिस, आ तो कथे, काय? कइसे प्रभु? कहाँचो जात हस तइसे लागथे कथे। हव, हव यार, वो दाढ़ी वाला आहे का? त कइसे कथे? चल, लेगे ल कहाथे, ददा ल मांगे थे। त तोर ददा जा कहाथे, हाँ, त मैं का करों कथे? त मोला दूसरा मन गिंधोल डारही गई, हैं? ते नी रबे त? त मैं कइसे करों? ते अइसे कर, तहूँ जा कथे। त मैं कहाँ जाऊँ? तोर सन जाहूँ? नहीं, नहीं भइया, मोर सन मत जा। त ते कहाँ? मैं कहाँ? ते जा, ऋषिमुख पर्वत में रबे, मैं जंगल में आहूँ ना, अउ पाठ करे ला, त उहुंचे मुलाकात होही। अइसे कहिके ओ दिन के भेजे रहिसे गा। अब वो राजसी ठाट बाट में देखे रहिसे, ते आदमी ला उहाँ बनवासी भेष में देखिस। हनुमान जी कथे, "मैं पहचान नी पाएंव प्रभु।" जब परिचय बताइस ना, तब हमू मन ला गा, ये लिंगोटी भेष में देख लो आदमी हा, अउ काली कोई बाजार में हम रही त कतरो झन हमू ल नी चिन्हे। अइसने तो होथे गुरुजी। हाँ, त भगवान ल कथे कि पहचान नी पाएंव प्रभु, अइसे कहिके हनुमान जी से कहत हे सज्जनों। अउ आगू डहर का होथे जाने के प्रयास करबो। एक भजन, बोल सियावर रामचंद्र की जय हो। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। धन दौलत अउ माल खजाना, धन दौलत अउ माल खजाना, ये मन तो दिन चार हे गा। सबो संत मन ही बताइन हे, हरि के भजन हा सार हे गा। राम के भजन हा सार हे। बोल सियापति रामचंद्र की जय हो। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, कभू झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, कभू झन इतरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, राम की कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। प्रभु भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, कभू झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, कभू झन इतरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। तोर माटी के काया माटी म मिलही, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल पड़ही। तोर माटी के काया माटी म मिलही, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल पड़ही। माया मोह के चक्कर म जिनगी कटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही। तोरे नइ हे ठिकाना रे, कभू झन कर बहाना रे। तोरे नइ हे ठिकाना रे, कभू झन कर बहाना रे। राम भक्ति में लगन लगा। मजबूरी में तो नहीं बैठे हो का? देखो भाई, कभी भी आदमी सत्संग में मजबूरी में नहीं बैठना है। हमर गांव ना दाई, बड़े बड़े डोंगरी हे वो, तीन ठन डोंगरी अइसे एक भांवर, तेकरे खाल्हे म हावे हमर गांव ह। अब डोंगरी खाल्हे म डोंगरी पारा हे, डोंगरी खाल्हेच में हवे, ए बेंजो बजाथे तिकरे घर हे। इकरे पारा के एक झन आदमी एक दिन बड़े बिहने ल हमर घर आइस अउ कथे, "ए जी," कथे, "काय जी?" "आज हमर तिहर सांझ के रामायण बनाई दुहू तो," कथे। रामायण बनाई दुहू किहिस ने रामायण पढ़ दुहू। उसने गोठियाथे गांव में। रामायण बनाई दुहू तो कथे, तब काय होइस ना कहेंव, तब पोंगा रेडिया लेंव काय ना कथे। अइसे, हाँ, उद्घाटन बनाई दुहू कथे। त तुंहर पारा बिजली नइ हे, काय में बजाबे ना कथे। बैटरी वाला लेंव काय? बैटरी में बजाहूँ। तुमन कंडील अंजोर, चिमनी अंजोर में बनाहू जर रे भाई रामायण ला कथे। हो बनाए देबो किहिन। हो। सांझ के सांझ के रहा जाए, अब्बड़ भालू दाई हमर गांव, भालू चितवा वो। हाँ, सांझ के रहा जाए रामायण बनाए, 5 बजे शुरू करेन बनाए के ओकर। 5 ले 6, 7, 8, 9, 10, 11 बज गे बनात बनात। हमर संगवारी मन कथे, "कज्जी, एकर पोंगा रेडिया के उद्घाटन बनाए ला हन, त का रात भर बनात रहबो रामायण ला इकर घर?" कथे। त मैं केहेंव, "घर वाला बंद करे ल कही तहन करबो जन रे भाई, एक आध कनी फेर बनाए देथन," केहेंव। फेर बनाएन 1 घंटा। घर वाला सुलमुलावय नहीं, कहाँ जाइस ते आवय नहीं। त मैं कथों हमर एक झन संगवारी ला, "जा काय बाबू, उंकर रंधनी कुरिया ल जाए के देखबे रे, चिमनी ल धर अउ जा, अंधियार हे। ओ हमर बर चाहा उहा कनी बनाए," कहिके। अब चिमनी ल धर के जाइस ददा, जाए के देखथे रंधनी कुरिया ल, हाँ गा निहाय कथे। त मैं सोचेंव कहाँ जाइस होही कहिके, मैं कथों, "जा काय बाबू, उंकर माई कुरिया ल देखबे रे," केहेंव। माई कुरिया म चल दिस हमर संगवारी, जाए के देखथे, "आ, सुते हे गा," कथे। ए, हम आधा रात होगे उंकर घर रामायण बनात हन, घर वाला के नींद भनी आहे। उठाए के लान, उठाए के केहेंव, "दाई, गंजे हलावा वो धर के असन।" हाँ, नहीं उठाए आदमी। अब कोन जनी वहू चंडाल पोंगा रेडिया के उद्घाटन में खा पी के सुतिस का पी खा के सुत दे रहय, हम नहीं जानन ददा। ले दे के एक कनी ऊँ किहिस, तब हमर संगवारी कथे, "चल ना गा, अतिक राती होइस देखस नहीं, रात भर तुंहर घर रामायण बनात रहबो," अइसे किहिस ना। तब वो आदमी का कथे, सुत निंदच में गोठिया दिस, "जा काय रे तुम उते बनाए डारो," किहिस, फेर नींद पर गेव। अइस त संगवारी बताइस, "हाँ, आना नहीं आवय, बनाए डारो," किहिस। अब का करबे दाई, घरे वाला नहीं हे त कहाँ के आरती वारती, वो आरती बनाबो कहिके सोचे रहिन, अब घर वाला नहीं हे त कहाँ का आरती बनाबे, हैं? विसर्जन बना देन। विसर्जन बना के उठेन दाई, तब कंडील अंजोर पाछू डहा गिस, तब देखथों परोसी घर के डोकरी दाई गोड़ हाथ लमा कोंटा म बइठे रहय। मैं केहेंव, "बने करे दाई, तैं कम से कम सुने, तोर परोसी घर ला बताए देबे, आधा रात के रामायण वाला मन जाइन कबे, इकर खेरपा टांटी ल तहीं ओधाए देबे, हम घर जाथन," केहेंव। त वो दाई काय कथे, "मैं घला काय बइठतेंव रे बेटा हो, तब काय होइस वो, ये रामायण पढ़त रहेव ते कंडील हमर ए तेकर सेती बइठे।" मजबूरी में बइठे रहय कंडील बा, त वइसने तहू मन मजबूरी में बइठे हो, का कहत हो? मजबूरी नहीं हे त भजन में ताली बजाया करो सज्जनों, तब आनंद आथे। बोल सियावर रामचंद्र की जय। तोर नइ हे ठिकाना रे, तब झन कर बहाना रे। तोर नइ हे ठिकाना रे, तब झन कर बहाना रे। प्रभु भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। ये हो। आजा आजा रे संगी तैं ह मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। अजर संगीत हमन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। चल रे चल रे संगी तैं कर ले जतन, मिले मौका भजन के अब हो जा मगन, मिले मौका भजन के अब हो जा मगन। सुन संगी मन मोहना रे, झन परे तोला रोना रे। सुन संगी मन मोहना रे, झन परे तोला रोना रे। मुक्ति मार्ग बना लेना रे। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। सियावर रामचंद्र की जय। के बजे करना है गुरुजी? अभी करना है? अभी आरती करना है। हरिओम। बोले सियावर रामचंद्र की जय हो। पूज्यपाद गोस्वामी महाराज की जय। हनुमान जी महाराज की जय। जय। शीतला मैया की जय। चलो भाई, आप शांतिपूर्वक बैठ जाओ, आरती लेकर के। हनुमान जी महाराज भगवान ला पहचाने के बाद चरण में गिर गे सज्जनों, चरण में गिर गे और भगवान ला कथे, मैं ह तो माया के वश रहेंव प्रभु, तेकर सेती नहीं जान पाएंव। तब माया बस फिरहूँ भुलाना, अउ ताते मैं नहीं प्रभु पहिचाना। मैं माया के बस में रहेंव प्रभु, तेकर सेती नहीं पहचानेंव। अब माया के बस में रहे के बाद ना जीव के अइसनेच स्थिति होथे। हाँ, आज ये रामायण मंच में कतको डहा पंडाल खाली, कारण माया। माया ह अइसन काम करथे कि वह ईश्वर के तीर में जाय ल नहीं दे। हाँ, अस्तस ईश्वर के तीर में नहीं जाय ल दे। होशियार हे, अगर जीव होशियार हे ना, त तो वो चल दिही पंडाल में। अगर जीव होशियार नहीं हे, तो माया अपन हिसाब से झिकत लेगही ओला। हाँ, माया हा अपन हिसाब से झिकत लेगही। माया हर हमेशा नट के बेंदरा की तरह जीव ल नचाए के प्रयास करथे सज्जनों। हाँ, जीव ल नचाथे हमेशा। पहिली जमाना में बेंदरा नाच वाले ल देखे रहे हो? हमर जंगली अंचल हे तो अब्बड़ रहय गा। एती बर आय कि नहीं आय, नहीं जानों, हो सकथे यहू ती आय होही। बेंदरा नचाय लेगे गुरुजी, बेंदरा नचइया गा लाने, त ओकर ए ढेंटू में बांधे रहे। तुमन ढेंटू कथो कि नहीं कहो गा एला? कथो? कथो कि नहीं कहो गा? कथो ना ढेंटू, हैं? नरी कथो, ढेंटू कथे, हमन ढेंटू कथन। अब एमे बांधहूं एकर ढेंटू में त इही गिर जाही गा, है नहीं? ढेंटू में बांधे रहय दादा, अइसे डोरी ल गा नरी में। तुमन जानथो नहीं वो ढेंटू ला? दाई मन, ढेंटू जानथो नहीं वो ढेंटू? नहीं जानो? ए दादा, ए वो नरी ल कथे, वो नरी ला, नरी जानथो? एला का कथो? टेटवा? घेंच का कथो? टेटवा कथो? ये दे, टेटवा कथे, यही सही बात हे। हमर भाई, हमर जंगल में ना दाई, बस्तर में, एला टेटवा मेटवा नहीं कहय, एला कथे ढेंटू। अब ए में बांधे रहय, अइसे बांधे नहीं रहय वो। अब बांध के लाने नचाय ला, अब बेंदरा नचाय लाने ना, त बेंदरा वाले, बेंदरा नचाए, नचाए त खेल देखाए के पहिली ना, खेल देखाए के पहिली वो नचाए वाला, हाँ, नचाए अउ गाना गाए मनमाने जोर से सब झन ला। अब काबर बेंदरा नाच वाले आए, त वो नचाए काबर, खेल देखाए काबर, सिर्फ अपन जीविकोपार्जन बर। हाँ, वो जीविकोपार्जन बर देखाए, जेला संत मन बताइन, वो भले ओकर जीविकोपार्जन बर आए, लेकिन माया जो है जीव ला ओसने नचाथे। जइसे बेंदरी नाच वाले ह बेंदरी ल नचाथे ना, ओइसने ढंग से माया जीव ल नचाथे। एक ठन मस्त गाना गा दे, नाच नचनी वो झुम झुम के जा, अइसने वाला गाए गा, है नहीं? अइसने गाए के बतात हँव भाई, है नहीं? अइसने गाए कि नहीं गाए? अब गाए, आखिरी में खेल देखा दे दादा, कइसन वाला खेल देखाए? देख, माया जीव ल ओसने नचाथे। हनुमान जी बेंदरा ल पूछे, नवा बहुरिया कइसे पानी जाथे रे बेंदरी, कहे। अतकी बड़ के कटोरी ल दे दादा, बता दे, अइसे जाथे कहे। अब ओकर टेंटवा म बंधाए हे डोरी ह, अइसे तेला धरे हे अपन ह। एक ठन अउ पूछे, बबा ह बिहनिया ले कइसे कोठार बियारा जाथे कोकांडी धर के रे बेंदरी, कहे। अब दे दे अतके बड़ के लौठी ल दादा बताए, अइसे जाथे। एक ठन आखिरी में अउ पूछे, हनुमान जी ह लंका म कइसे कूदिस रे बेंदरी, कहे। तहन वो लौठी ल अपन अइसे लमाए ना, त पच ले कूदे दादा, ये पार ले वो पार। जब वो बेंदरी ह नवा बहुरिया पानी जाथे, तेला जानथे सज्जनो। बबा ह बिहनिया ले कइसे कोठार बियारा कोकांडी धर के जाथे, तेला जानथे। हनुमान जी ह लंका में कइसे कूदिस, तेला जानथे। त रात के ओकर मालिक ह सुतथे, त अपन घेंच के डोरी ल हेर के भागे ल काबर नइ जाने। इही माया हे। माया अइसने फंसा के जीव ल रखथे, अपन आप ल नइ जाने, भुला जथे। इही ल बताथे हनुमान जी महाराज, मैं माया में, तोरे माया में भुला गेंव। हाँ, लेकिन मैं जान नइ पाएंव। नाथ जीव तब माया मोह, अउ सो निस तरही तुम्हारे ही छोहा। और जब तक नाथ, ये जो जीव है ना, आपके माया से मोहित है, आपके माया से मोहित है, और एकर निस्तार कब होही? जब तक के आपके कृपा नहीं होही, तब तक के जीव के निस्तार होने वाला नहीं है। त आप मोला भुला गेव, हैं? ए तो मैं मोह के मारे मर गेंव। अब मोह घल मायाच के परिवार हे दादा, हैं? माया के परिवार हे। मोह कभू कभू जानबूझ के होथे, जानथे कि ए चीज ला मैं अइसे कर पारहूँ त मोला नुकसान हे, लेकिन जानबूझ के कर देथे आदमी। बीड़ी के खोखा म लिखा हे, एला, एकर उपयोग करना स्वास्थ्य के लिए हानिकारक हे। अब बीड़ी कट्टा कट्टा धर के घूमत हे आदमी। सिगरेट में लिखा हे, शीशी म घला लिखा रथे कथे। हम तो नहीं देखे हन, फेर लिखा रथे कथे शीशी में, अंग्रेजी वाला में लिखा रथे कथे। अब मैं हमर गांव के ल पूछेंव, कज्जी, हमरो गांव में बेचथे, तिकरो में लिखा रथे कथे। नहीं गा, वो तो असने वाला हे, कहाँ लिखही उहाँ? वो तो अड़ही अड़हा मन बनाथे अउ बेचथे कथे। अइसे, हाँ, ये काबर हे? त ये का लिखा हे? एकर सेवन करना स्वास्थ्य के लिए हानिकारक हे। ए लिखा हे शीशी में, लेकिन सब कोई जा जा के ऊंचे झपावत हे, तब कइसे करबे? जानत हे, एला खाए से नुकसान हे, अइसे कहि के। लेकिन ओइसने होथे, मोह होथे, कारण मोह के कारण हे। तब हनुमान जी परिचय होइस, बोलिस, "अब चल, मैं तोला लेगे ला आहूँ, अब तोला लेगहूँ," किहिस। हनुमान जी दोनों झन ला खांध में बइठारिस ददा, अउ लेगिस कहाँ? ऋषिमुख पर्वत में लेगिस। ऋषिमुख पर्वत में लेगिस, तब सुग्रीव ला, दोनों झन ला महाप्रसाद बधा दिस दाई, महाप्रसाद। तुंहर गांव डहरा महाप्रसाद बधथे नहीं वा? बधथे? महाप्रसाद कथे कि मितान कथे? मितान कथे ना? ओ मितान, मितान दोनों मिल के, दोनों मितान हो गे त फेर पड़े हे चितान का। है नहीं? त हमर गांव डहर ना गंगा जल, महाप्रसाद, भोजली, अइसने वाले बदथे गुरुजी। बिहाव मौका होगे त लगिन चौर बद देथे। जे चौर में लगिन मारथे तेमे जी, ओमे लगिन चौर बद देथे। अइसने हमर काम। त दोनों झन ला अग्नि के साक्षी मान के मितानी बना दिस, महाप्रसाद बधा दिस। तहन पूछिस भगवान ह, भगवान दोनों झन पूछिक पूछा होइन, तब भगवान भी अपन परिचय बतइस, का करबे जी, मोर नारी ल हर के ले गे हे। कथे, भई ये हाल प्रभु, जइसन तोर हाल तइसन मोर हाल, मोरो नारी ला मोर भाई हा राख ले हे, अब मैं डर के मारे इहाँ रथों। कथे, ले, हाँ। डर के मारे मैं इहाँ रथों, त ते काबर? नहीं, वो अब्बड़ ताकत वाला हे। कथे, कोन हा? बाली हा। हाँ, जे ओकर संग में झगरा लागे, पटकी पटका होही ना, त आधा बल तुरते ओकरे ऊपर आ जाथे। कथे, अइसन वाला। ले, त इहाँ नहीं आय, नहीं, ए ऋषि के श्राप के कारण इहाँ नहीं आय। ये कोई पर्वत में बाली आ जाही त ओकर खोपड़ी तुरंत खत्म हो जाही। कथे, हाँ, खोपड़ी फूट जाही हे ऋषिमुख पर्वत में ही, त ये ऋषि के श्राप हे, तेकरे कारण नहीं आय। तब भगवान कथे, चल ठीक हे, तोर अउ मोर समस्या एक हे, दोनों झन मित्र बन गेन, त अब दोनों झन मित्रता पूर्वक रबो, मित्रता ल निभाबो। मैं जइसन मित्रता में निभाना हे, तब ऐसे नहीं होना चाहिए कि मित्र के पास बने हावे, तब बने रोज रोज के महाप्रसाद कहिके संझा बिहिनिया या ओकर आघू पाछू घूमत हस, अब महाप्रसाद कर सबो उरक गे, तहन तोला सीताराम केहे बर समय नहीं मिलत हे, अइसन मत हो। भगवान राम बतइस, मित्रता अइसन ढंग से करबो जी कि मैं तोर दुख में साथ दूं, मैं ओला एक्के बान में मारहूं, ते टेंशन मत ले किहिस। सुग्रीव कथे, काला टेंशन नी लेबे प्रभु? कथे, कइसे जी? अरे वो तो 10,000 हाथी के ताकत ओकर कर हावे, अउ कोनो लड़े जाही ना, मारे जा, ते जाबे त तोर आधा ताकत ओकर में आ जाही। अइसे? हाँ, देख, हनुमान जी बता डरिस, तब ले सुग्रीव ला यकीन नहीं होत हे भगवान हे कहिके। हाँ, हाँ, जीव के उसने चे, जीव अड़बड़ परीक्षा लेवइया भगवान के। 1 रुपया के सिक्का ल फेंकथे मंदिर में, अब भगवान करा का का कहि डारथे। हाँ, 1 के सिक्का ल फेंकही जादा से जादा, अब 5 के फेंकबे, अउ कतिक फेंकबे जादा। अभी घला नहीं तो देख ले, आरती में घला देख ले, कोई 100-50 वाला चढ़ा दिही का आदमी हे, हैं? लेकिन वो 1 रुपया के सिक्का धर के आ रही घर ले, आरती में चढ़ाहूं कहिके। आरती में तीन भांवर अइसे घूमही, जय भगवान, मोर हाथ गोड़ पीरा मर जाए, हैं? त जय भगवान, मोर अउ कहीं मनोकामना करथे 1 रुपया के सिक्का में, माने भगवान से परीक्षा लेथस ते, है ना भाई? तब वइसने सुग्रीव ह घला नहीं पतियाय गा। अब आखिरी में कथे, देख प्रभु, ये सात ठन ताल के वृक्ष हे ना, ये सात ताल के वृक्ष ला जे ह एक्के बान में बेध दिही, तिही ओकर संग में सकही कथे। भगवान कथे, ले बेटा, तहू परीक्षा लेथस त ले किहिस, निकालिस, बान मारिस। अब वहू कइसन रहय, सात ठन चंद्राकार, अर्ध चंद्राकार में रहय सात पेड़ अइसे। तेला एक्के बान में अइसे मारिस दाई, तब भगवान के बान में मारिस, तब वो सातों ठन ताल के वृक्ष मरिस ना, तब वो कथे, हाँ, हो सकथे तोर से मारही वो हा कथे। हैं? अब एती ए मन ला लेगिस, अइसे किहिस, जा बेटा ते, हाँ, ते जा, ते जाके पुकारबे तोर भाई ला। अइसे कथे, त मोला काबर भेजथस जी कथे, त ते नी जाबे त मैं कइसे जाके मार दूहूं ओला? ते जाबे तभी तो दुनों झन। अइसे, हाँ, त ले मैं जात हों, अइसे किहिस। अउ जाके का कहूं, अब सुग्रीव त मरत ले डर्राय दई, हैं? अब वो डरपोकना हा ओकर करा जाही, अब जाके चिल्लाइस, अइसे कथे, जा ना, ललकारबे, निकलही, निकलही तहन फेर दुनों झन जा। अब ओकर बाद वो मारही तब मैं तो टिपहूं, ते काबर टेंशन लेथस कथे, मैं टिपहूं, ते तो टेंशन काबर लेथस? देख भाई, त ते आबे, हाँ, ये सुग्री जानत हे, अलकरहा मारथे वो तेला। त जी, मार खा लो आदमी हे का भाई, जेकर करा मार खाए तेकर करा, अउ ते एके झन जा कबे, हैं? वो तो देख के अइसे आँखी ल नटेरही, तिही में फेर ओकर गए। त ले, ते जाके चिल्लाहूँ प्रभु, हाँ, तब चिल्लाबे तब तो निकलही बइहा कथे। जा चिल्लाबे किहिस, अइसे, हाँ, अब ताकत दिस भगवान हे ना, अब जाके चिल्लइस दुरिहा ले, "ए बाली!" ए दादा, बाली कथे, आज तक मोला कोई चुनौती देवइया जनम नइ ले रहिस रे, कोन आगे रे? हैं? कोन आगे? अइसे कहिके ओह अपन खिड़की डहा ले झांक के दउड़त रहिसे, ओतके बेर ओकर पत्नी तारा ह गोड़ ल धर लिस। वो आहे ते कोने जानथस? वो सुग्रीव के संग में आहे, ये काकर बल में गरदत हे ते जानथस? वह देख, दू झन लक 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 करत हे ते मन ह, कइसने का? ओमन राम अउ लक्ष्मण ए, कोसलेश राजा के बेटा आवे, राजा दशरथ के बेटा राम अउ लक्ष्मण ए। कोसलेश सुत लक्ष्मण रामा, अउ कालहु जीति सकहि संग्रामा। जे संग्राम में भी काल ल भी ओमन जीत सकथे, ओमन हरे प्रभु, हे पतिदेव, ते मत जा, मत जा। रामचरित मानस में दू झन अइसने हावे, जेमन अपन पत्नी के बात ल नी मानिन, तेमन धारे धार बोहा हे। रामचरित मानस हर हमू मन ल सिखाथे। छिपली वाले मन घल सुनत रहव जी, तो मन सुनव दाई मन, जे सब ला अपन पत्नी के बात ला मानना चाहिए। जे अपन पत्नी के बात नी माने ना, वो धारे धार बोहाथे। रामचरित मानस के हिसाब से कइसे? हाँ, ये तारा समझाइस बाली ला अड़बड़, मंदोदरी ल समझाइस रावण ला अब्बड़, लेकिन ये दूनों चंडाल अपन पत्नी के बात ला नइ मानिन। ए बाली कथे, वो बाली ल बताथे, अरे भगवान हे भगवान, रघुनाथ हे, दशरथ के बेटा ये मन ह वो, त ते काबर झपाइल जात हस कहि गोड़ ल धरे रहय तारा ह। लेकिन ए चंडाल ह नइ मानिस। हैं? माई लोगन के दिमाग नाक में कहि दिस दाई। हैं? कतरो झन आजकल आदमी मन उसने कथे, सुनत रहो जी छिपली वाले मन, अपन अपन बाई के बात ला मानना हे रामचरित मानस में के हिसाब से। त जी, अउ कतरो कन नी मानत हो, जे मन मानथो ते मन बने करथो। यही तो जिए के कला ए गा। बाबा तुलसीदास जी हमर बर यही जिए के कला सिखाइस। एला सिर्फ कहानी बना के पढ़ना नहीं है, एला अपन जीवन में उतारे के प्रयास करन। वास्तव में बाली तारा समझाइस अउ तारा के बात ला मान के कहीं यहू जाके घोलंड दे रहतिस भगवान के चरण में, त वो तो शरणागत मन के रक्षा करइया हे। शरणागत मन के रक्षा करइया हे। या जयंत असन हा हाफ मर्डर करके भागे रहिस हे, हैं? हाफ मर्डर करके भागे नहीं रहिस गा? ते तेला वहा दे माफी कर दिस। त ये हे तो ओकर भाई, अरे जा नहीं प्रभु, गलती होगे कहि घोलंड देतिस। तारा समझाइस, नहीं मानिस। कह बाली सुनु भीरु प्रिय समदर्शी रघुनाथ, अउ जौं कदाचि मोहि मारिहैं, तौं पुनि होहु सनाथ। बोल सियावर रामचंद्र की जय। तेहा वो डरपोकनी का तर के आवस, एक अक्क नील डर्रात रथस। का होही? चल दूहूं कथे। देख, बाली का कथे? चल दूहूं। अगर भगवान होही, रघुनाथ होही ते सनाथ हो जाहूं, अउ नी होही ते तो मैं हा, हैं? मैं नी सकहूं जी। अइसे कहि के नी कथे का? अगर रघुनाथ होही ते सनाथ हो जाहूं, वो तारा ते का टेंशन लेत हस कथे। हाँ, यहू अपन मुक्ति के साधन ल खोजत हे डाल। हैं? कि मैं अगर रघुनाथ होही त सनाथ हो जाहूं, अउ रघुनाथ नी होही ना, त तो मैं ओला मैं अपन कब्जा म कर डारहूं, ते का टेंशन लेत हस? देखो सज्जनों, जे जीव के साथ रघुनाथ हे, उही सनाथ हे, अउ जे जीव के साथ रघुनाथ नहीं हे ना, वो अनाथ हे। हाँ, अनाथ हे, कोई पता नहीं हे, वो जीव कहाँ जात हे, कहाँ भटकत हे, अनाथ घूमत हे। कइसन? जइसे चर चर दांत के बछवा, चर चर दांत के बछवा ला बिना नाथे नांगर में फांद दे, त वो नांगर में सोझ बाय रेंगही गा? नहीं रेंगे। हाँ, नंगरिहा ल मोंघा म लेग के बोज दिही। अउ कहूँ गाड़ा फांद दे त खत्तू गड्ढा म लेगही, मुरुम खोदरा म लेगही, झपही, काबर? ओमे नाथ नहीं हे। अउ उही ला कोनो नाथ दे त, नाथ दे, याने हमन सोझ रद्दा में जही, हे नहीं? त ओइसने जे जीव के साथ रघुनाथ हे सज्जनों, ओ जीव सनाथ हे, अउ जे जीव के साथ रघुनाथ नहीं हे, वो जीव अनाथ हे। त हम रघुनाथ के साथ चलन। रामचरित मानस हमला बताथे, हम रघुनाथ के साथ रहन, ताकि हम सनाथ होके जावन। आओ एक भजन सुनथन, बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। बस्तर माँ दंतेश्वरी, दुर्ग माँ चंडी माई, अउ छिपली गांव के माँ शीतला ल सुमिरौं, डोंगरगढ़ बमलाई। तो आओ मोचो दाई बबा मन, हम बस्तर अंचल से निकल के आए हन, कांकेर बस्तर के आन। तो हमर अंचल, हमर क्षेत्र के आप सबला हमर अंचल के गोंडी भाषा के भजन सुनाए बर जात हों। ये हमर क्षेत्र के गोंडी भाषा के भजन आय। अभी भजन के बोल हे, रामे पट वारा दादा रामे पट दादा वारा रा। री री लो यो रे ला रे ला री री लो यो रे ला रे रे ला। रंडे दिन जबना दादा रंडे दिया ना दादा जिंदगी। री री लो यो रे ला रे ला री री लो यो रे ला रे रे ला। ये हमर अंचल के गोंडी भाषा के भजन आय। अब ये भजन के मतलब हे, ये भजन के सुंदर से भाव हे कि हम सब अपन मन के, हृदय के, अपन अंतरात्मा के बंद हे, वो दरवाजा ला खोलन, वो दरवाजा ला खोलन, अउ प्रभु रामचंद्र जी के शरण में जान, भजन करन, भक्ति करन, तबे भवसागर से हमला मुक्ति मिलही। तो ही हमर भजन के सुंदर से भाव हे। आनंद लेव, अब जोरदार ताली बजाहू। चलो। रामे पट वारा दादा रामे पट दादा वारा राम। रामे पट वारा दादा रामे पट दादा वारा राम। इदे असली बुतो दादा, इदे असली मामा बुतो रा। इदे असली बुतो दादा, इदे असली मामा बुतो रा। जपना दादा रंग दे दिया ना दादा जिंदगी। रंग दे दीना जपना दादा रंग दे दिया ना दादा जिंदगी। मिले मासी मन ना दादा, मिले मासी मामा मन दाना। मिले मासी मन ना दादा, मिले मासी मामा मन दाना। मरी कोरिया ठन्नो दादा, मरी कोरिया दादा ठन्नो रा। मरी कोरिया ठन्नो दादा, मरी कोरिया दादा ठन्नो रा। रामे पट बारा दादा, रामे पट दादा बारा रा। बोल सियावर रामचंद्र की जय। बोले हनुमान जी महाराज की जय। अइसन ढंग से तारा के बात ला नइ मानिस सज्जनों, अउ बाली हर चलिस। हाँ, कहाँ चलिस? सुग्रीव जहाँ ललकारे रहिस, वहाँ बाहर में निकलिस। अस कहि चला महाअभिमानी, अउ तृण समान सुग्रीव ही जाने। अइसन किहिस अपन पत्नी तारा ला अउ सुग्रीव ला काड़ी के समान समझ के चलिस कथे, ले। हाँ, काबर वो ताकत वाला हे, जानत हे, ओकर कर अउ ताकत कतिक हे तेला, अउ सामने वाला के अउ आधा ताकत तो मोला मिलनाच हे, है ना भाई? ओला असने आशीर्वाद हे कि काकरो सन लड़बे, तब आधा ताकत ओकर सामने वाला के अउ आ जाही, जानत हे। बड़े बड़े मार के ते आहे। तब अउ गिस, अब गिस त देखथे सुग्रीव, सुग्रीव सन दे ददा पटकी के पटका, मारी के मारा, भिरे बुभव बाली अति गर तरजा, अउ मुटिका महा महाधुनि गरजा। मुटका में मारिस अउ गरजिस दोनों के दोनों, मारी के पीटा, धारी के धारा। ए दाई वो कथे सुग्रीव ह, हैं? सुग्रीव ह ए दाई वो कथे, मैं एकरे बर नइ आंव केहे रहेंव। हैं? लहुट लहुट के देखे सुग्रीव भगवान डहर, टिपही का कहिके। भगवान कथे, बेटा, ते मोर परीक्षा ले हस रे, त महूं तोर परीक्षा ले लेथों, है नहीं? तोर करा कतिक ताकत हावे, तेला तहूं निकाल। त ये पीछू डहर देखे, अइसे लहुट लहुट के, ए लहुटत ले दू बुक्का अउ मार देव। ए मारेगा वज्र के समान, जब मारेगा भाई के दादा, ए दाई वो, ए दाई वो, ए दाई वो, असने कहाय। त ये मारे त ओला जाना आय नहीं, हैं? ये मारे त ओला जाना आय नहीं। दोनों के दोनों हो गए। अब कहाँ दादा लटपट एक कनी छूटिस, भागिस सीधा। तब सुग्रीव बिकल होई भागा, मुष्टि प्रहार वज्र सम लागा। भागिस दादा, कते कोती भागिस? भगवान कोती भागिस सुग्रीव हर। हाँ, मुष्टिका प्रहार हा वज्र के समान लागे ओला, पथरा कचारे असन लागे ओला। हाँ, अउ जाके कथे, हे प्रभु, मैं जो कहा रघुवीर कृपाला, अब बंधु न होई मोर यह काला। मैं केहेंव ना भगवान, ये मोर भाई नो होय, ये मोर काल ए, काल। भाई नो होय, हाँ, मोर काल ए। भगवान कथे, अब समझ में आइस तोला, हैं? ओतिक बेले ते ये सात ताल ला जे बेधही ते मारही, ओह अतिक ताकत वाला हे, ओतिक हे, अपन भाई के बड़ाई करस का? अब कइसे भाई नोहे काल ए कथे, हैं? अब ते हा मारहूं केहे तेकर सेती गेंव ददा, मैं नी जातेंव कथे ओह। ते मारहूं केहे तेकर सेती गे रहेंव, फेर ते लहुट लहुट के देखेंव, एको घांव तो मारते। भगवान कथे, मारहूं कहिके सोचे रहेंव जी, कथे। हाँ, मैं तो मारहूं कहे रहेंव भइया, बान ल निकाल रहेंव, सब ल निकाल डारे रहेंव। अइसे बोधाम रहेंव, झांक के देखों, झांक के देखों तब का, एक रूप तुम दो भ्राता दो। तुमन दूनों झन तो एकेच मुहरन में दिखो गा दूनों भाई। मारहूं कहां, हो सकथे बाली ल मारत मारत तोला कोई टिपा जाथे। मैं ह बड़ा संशय में रहेंव रे भइया, दूनों में के अब दूनों झन ओसनेच ओसने दिखथो, एके महतारी के पेट ले जनम धरे हो, तब तुमन दूनों झन ओसने दिखथो, तब तुंहर मुहरन ल मैं समझ नी पाएंव, तेकरे सेती तिही भ्रम के कारण मैं नी मार पाएंव जी, अइसे कहिके भगवान कथे सज्जनों। अउ बस एकर नीचे चौपाई एक ठन मंत्र हे सज्जनों, सबके लिए मंत्र हे। आप सबके लिए, सब ला हमर अपन गृहस्थ जीवन में उपयोग करना चाहिए। अब्बड़ हाथ गोड़ पिरात हे का कहिके, ए पार्टी वाले मन बर तो बज्र हे, ए डहा हवे मशीन, ए डहा के मन मशीन हे, तुंहर मन के का, ए मन मशीन हे नहीं। हाँ, ए पार्टी वाले, ए पाछू वाले मन के मशीन बीच में बइठे हे। भाई गे, वो अस हाथ गोड़ पिरात हे कहाथे, कतरो थके हे तब ले वो चपकत हे मन माने। हैं? ए मंत्र लिखाय हे सज्जनों, ए मंत्र सबके सब ला उपयोग करना चाहिए। पर सबके याद रखो, किष्किंधा कांड दोहा क्रमांक 7 के छठवां नंबर के दोहा। कर परसा सुग्रीव शरीरा, अउ तनु भा कुलिसि गई सब पीरा। भगवान ला याद करना हे, याद रखो, ए टोटका नो हे ना, ए टोटका नो हे, ए मानस के मंत्र हे, एला टोटका समझ के नहीं करना हे, बशर्ते मन में भगवान ला सुरता करना हे, मन ला बड़ा शांत करके भगवान ला सुरता करके पांच बार ए चौपाई ला जे पढ़िस, एक लाइन चौपाई ला, 7 नंबर दोहा के छठवां नंबर के चौपाई, कर परसा सुग्रीव शरीरा, अउ तनु भा कुलसि गई सब पीरा। एला कोई पांच घांव बोल के जे जगह दरद करत हे ते जगह ला अइसे पांच घांव ते छी देना त तोर पीरा कम हो जाही। हाँ, ये मंत्र हे। अपन अपन घर में करके देखू, सब घर रामायण रथे। लेकिन मन में किसी प्रकार के शंका ना रहे। हाँ, ये भी बात है। मन जो है निश्चल होना चाहिए, तब जाके ये काम करही। बिल्कुल, एला बिल्कुल आप याद करके रखना। और ऐसे कर भैया, अब ते अइसन में नहीं चिन्हास ना, तम्मेली कंठ सुमल के माला, पठवा पुनि बल देही बिसाला। पुनि नाना विधि नइ भय लराई, बिटप ओट देखहीं रघुराई। नी चिन्हाव जी वइसन में, ते अभी अउ जाबे कथे, सुग्रीव कथे, मैं नी जांव ददा, तोर पांव परत हंव किहिस। मैं लटपट मारपीट में आ हों, ए दे कइसे कइसे ते रहि गे भगवान, ते बांच गे हों, अब मैं नी जांव, अब के बार जाहूं ना, त जिंदा नी आ सकों मैं ओकर करा ले कथे। भगवान कथे, मैं त हंव, पाछू दारी तो घला केहे रहे प्रभु, वो कहींच नी करे कथे, अभी ये माला निकाल, ए दे। ये माला ल पहिरा देथों, अब ते चिन्हाबे, तोला नी टिपों, ओला टिपहूं, जे माला नी पहिरे तेला, है ना भाई? अपन कंठ के माला ला अउ सुग्रीव ला पहिरा दिस दाई, सुग्रीव ला कथे, "जा, जा बेटा, कुछ नी हो, जा, जा," अउ ललकारबे किहिस। फेर गिस सुग्रीव, ललकारिस, "ए बाली!" अइसने जब ललकारिस ना, बाली देखथे, अभी कुटकुट ले मार खा के गे, भागे हे, अब फेर आगे। हैं? अब दोनों झन के आगे लड़ाई भिड़ाई चालू ददा, फेर मारी के पीटा। बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा भय मान। अब मारा बाली राम तब, हृदय मांझ सर तान। फेर पटकी के पटका म सुग्रीव लस खा गे। भई गे ददा, अब परान छुटिस किहिस। अब परान छुटिस, नी सकात हे मोला, अइसे कहिके हृदय में हार मान गे रहिस हे। भगवान देखिस, अरे ये तो बड़ा मुश्किल होत हे किहिस, निकालिस बान। अब बाली के हृदय में मारिस, सुग्रीव के, ए बाली के हृदय में मारिस, जइसने बाली के हृदय में परिस, परा बिकल महि सरके लागे। अब पुनि उठि बैठ देखी प्रभु आगे। बाण के लगत ही बाली व्याकुल होके पृथ्वी में गिर गे। लेकिन भगवान ला आघू डहा देखिस, हैं? आघू डहा देखिस, तहन फेर उठ के बैठ गे, हैं? अउ श्याम गात सिर जटा बनाए, अरुण नयन सिर चाप चढ़ाए। भगवान ला देखिस, श्याम सरित सिर में जटा बनाए, लाल नेत्र बान धरे हे, हैं? धनुष चढ़ाए हे, अइसन भगवान के ल देखिस, अउ पुनि पुनि चितई चरण चित दीन्हा, सुफल जनम माना प्रभु चिन्हा। बाली हर बार बार भगवान डहा ल अइसे देखिस अउ चित्त में अपन चित्त ला भगवान के चरण में लगा दिस। सज्जनों, प्रभु ला पहचान के अपन जन्म ला सुफल मानिस, हैं? कम से कम आज मैं भगवान के दर्शन करेंव, हैं? भगवान के मैं दर्शन करेंव कहिके, अउ भगवान के दर्शन करेंव कहिके मन में विचारत हे, लेकिन हृदय प्रीत मुख बचन कठोरा, बोला चितई राम की ओरा। भले सोचत हे, लेकिन हृदय में अउ मुंह डहा ले बड़ा कठोर वचन बोलत हे। का बोलिस कि धरम के रक्षा करे बर ते अवतार ले रहे का? अउ मोला ते शिकारी असन लुका के मारे, मैं बैरी हो गेंव, सुग्रीव तोर बर पियारा हो गे। अउ मोर का अवगुन रिहिस तेकर मुही ल टिपे ते हा? हो सकथे मोर डहा आय रहते त मैं तोला जादा संग दे रहतेंव कथे। हाँ भाई, देख भगवान ह दाई, ये भगवान जे लुका हे तेला संगवारी बना लिस, मितान बना लिस, अउ जे राजा बन के बइठे त ओकर डहा नी जा रहतिस गा। ताकत वाला तो रहिस हे। है ना भाई? ताकत वाला रहिस हे नहीं सुग्रीव हा, ए बाली हा, त ओकर डहर नहीं जातिस। रावण करा जाना रहिस त रावण हा तो बाली देख के असने लुकाथे। 6 महीना ले ओकर हाथ खनखोरी में दबाए दबाए घुमाए हे, त इहिंचे ल बोलतिस भगवान, जा तोला खनखोरी में दबा के अउ लानबे कहिके। हैं? वो तो वहां जातिस नहीं, त रावण घोलंड के पांव पर देतिस। फेर आके ददा तोर पांव परत हों कतिस। हैं? लेकिन भगवान ह धर्म के साथ दिस सज्जनों। हाँ, धर्म के, हमेशा धर्म में ही चलना चाहिए आदमी ला। नेक इंसान के साथ ही साथ रहना चाहिए। धर्म ला छोड़ के, चाहे स्त्री रहे, पुरुष रहे, बेटा रहे, बेटी रहे, चाहे गांव के मुखिया रहे, धर्म ला छोड़ के अधर्म के साथ कभू देना नहीं चाहिए। भगवान कथे, मैं धर्म ला साथ देंव रे, कथे, है नी? अउ मैं काबर, तोर का का अवगुण रहिस हे? अनुज बधू भगिनी सुत नारी, असुनु सठ कन्या सम ये चारी। भगवान राम कथे, अरे मूर्ख, सुन, छोटे भाई के पत्नी, बहिनी, पुत्र के स्त्री याने बहू, ये कन्या, ये चारों समान हे। ए मन ला कोई गलत दृष्टि से देखही ना, ओकर अइसने दशा होही, है ना भाई? एला कुदृष्टि जो देखही, तेकर ओइसने होही। अब इनही कुदृष्टि बिलोकई जोई, ताही बदे कछु पाप न होई। अगर ए चारों ला कोई कुदृष्टि से देखे ना, ओला मारे में कोनो पाप नहीं हे कथे। हाँ, कोनो पाप नहीं हे। अब ते उही बूता करे हस, अपन छोटे भाई के पत्नी ला राखे हस, त ते अधरम के रस्ता म चलत हस बेटा, त ते ह तो ओइसने तोर गति होही रे। जइसने ढंग से ते कर्म करबे, ओइसने फल ल पाबे। हैं? अब बम्बूर ल जगा हस मेड़ भर, आमा टोर के खाहूं कबे त कहाँ ल मिलही बेटा, कांटाच मिलही रे। अइसे कहि के भगवान हर कथे, अउ मूढ़ तेहि अतिशय अभिमाना, नारी सिखावन करसि न काना। मम भुज बल आश्रित तेहि जानी, मारा चहसि अधम अभिमान। भगवान कथे, ते अपन पत्नी के, अपन नारी के सिखोलो ल घला नी माने रे। तोर नारी किहिस बिचारी हर, मत जा, मत जा, लेकिन ते अपन नारी के बात ला भी नी माने। हे अभिमानी, मोर भुजा के बल के आश्रित जान के भी तेहर एला मारना चाहे सुग्रीव ला, लेकिन का ते अपन फल, कर्म के फल ला तोला भोगना पड़ही बेटा। अइसे कथे, सुनहु राम स्वामी सन, चल न चातुरी मोर। प्रभु अजहु मैं पापी, अंत काल गति तोर। फेर बाली कथे, हे राम जी सुन, आपसे मोर चतुराई नहीं चल सके प्रभु, अंत काल में आपके शरण पाके मैं पापीच रहूं, तब ले ले त बता कथे। भगवान ला फंसा दिस जी। हाँ, ये चंडाल भगवान ला फंसा दिस। ठीक हे, ते चंडाल केहे मैं मान गेंव, लेकिन चंडाल हा कहीं भगवान के आघू म चल दिस, भगवान के शरण में चल दिस, त वो पापीच रही का प्रभु कथे? हैं? कोनो चंडाल हा भगवान के आघू म चल दिही, त वो पापीच रही का कथे? अब एतका ला सुनिस राम हर, अउ सुनत राम अति कोमल बानी, अउ बाली शीस परसहु निज पानी। भगवान राम कथे, नहीं हो जा, चंडाल ह घला मोर शरण में आथे ना, वहू ल मैं अपन पद ला दे देथों। जतिक राक्षस, ए तो बालीच सज्जनो, अब्बड़ राक्षस मन ला, जंगल भर जतका राक्षस ला मारिस, सब ला परम पद दे रहिसे। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। अउ एक भजन। सियावर रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय हो। सावन मा शिव जी ला मनाबो, सावन मा शिव जी ला मनाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो, कांवर मा गंगा जल ला लाबो, कांवर मा गंगा जल ला लाबो, अउ घटिया भोला ला नहाबो, अउ घटिया भोला ला नहाबो। सावन मा शिव जी ला मनाबो, सावन मा शिव जी ला मनाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो। कांवर मा गंगा जल ला लाबो, कांवर मा गंगा जल ला लाबो, अउ घटिया भोला ला नहाबो, अउ घटिया भोला ला नहाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। जय हो। जटा जंड भोला, केसर मा गंगा माई बिराजे, बासुकी नाग हे गल मा अउ बिच्छी के कुंडल साजे। जटा जुंड भोला, केसर मा गंगा माई बिराजे, बासुकी गल हे नाग में, गल में बिच्छी के कुंडल साजे। मरघटिया के अंग भभूता नखसिख ले चुपरागे, गांजा धतूरा भांग ल पी के बइहा बरन वो नाचे। फूल पतरा नैवेद्य चढ़ाबो, फूल पतरा नैवेद्य चढ़ाबो, अरे के पतिया ला चढ़ाबो, बम बम जयकारा ला लगाबो। सावन मा शिव जी ला मनाबो, सावन मा शिव जी ला मनाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। जय हो। दूध दही घिव मंदरस मेघा मिश्री ला चघा के, चाउर चंदन रौली मौली अबरु गुलाल बना के। ओ, दूध दही घिव मंदरस मेवा मिश्री ला चघा के, चाउर चंदन रौली मौली अबीर गुलाल लगा के। पंच दीप मा करंव आरती, धूप कपूर जला के, ढोल नगाड़ा मांदर मेंदर, डकली डमरू बजा के, मन के मनौती ला पाबो, मन के मनौती ला पाबो, गौरी के गौरा ला मनाबो, गौरी के गौरा ला मनाबो। सावन मा शिव जी ला मनाबो, सावन में शिव जी ला मनाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो, बेले के पतिया ला चढ़ाबो। कांवर मा गंगा जल ला लाबो, कांवर मा गंगा जल ला लाबो, अउ घटिया भोला ला नहाबो, अउ घटिया भोला ला नहाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। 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 बोल शंकर भगवान की जय। बोल दे सियापति रामचंद्र की जय हो। भगवान राम कथे सज्जनों, बाली ल, ठीक हे, ते जइसने हवस तइसने राख दूहूं तोला, अउ कथे। हव, ते जइसने हवस तइसने राख दूहूं। ओकर सिर में भगवान राम ह अपन हाथ ल करिस स्पर्श करके कथे, मैं तोर शरीर ल अचल कर देथों। हाँ, ते कभू नी मरस। ते कहत रहे ना, मैं तोर कर आ गेंव प्रभु, चंडाल हों, पापी हों, तब ले अब मैं नी तरहूँ का कहिके, नहीं ते तोला अचल कर देथों कथे। हैं, अचल करव तनु राखहु प्राना, है नी? ते प्राण ल राखे रह, मैं तोला अचल कर देथों। बाली कहा सुनु कृपा निधाना, भगवान कथे, नहीं, नहीं प्रभु, ये बूता ल नी करों ददा कथे। हाँ, अइसन अवसर कभू मिलने वाला नहीं हे। कइसन? जनम जनम मुनि जतन कराही, अंत राम कहि आवत नाहीं। मुनि मन जनम जनम तक के अपन जब भी जनम धरथे, अनेक प्रकार के साधन करथे, लेकिन मरे के बेखत मुंह डहार राम नी निकले। हाँ, मुंह डहार ले राम नी निकले, कतरो जतन कर लेही तब ले। अब जब मरे के बेर राम नी कहि सके ना, हृदय से राम नी कहि सके ना, तब वो तरही कहाँ ले? तब ते तो संवत मोर आगू म खड़े हस प्रभु, हैं? संवत मोर आगू म खड़े हस, तब तो हर मोर आगू म खड़े हस, तब जासु नाम बल शंकर काशी, देत सबहि सम गति अविनाशी। शंकर जी काशी में जेकर नाम ल सुमर सुमर के वो अविनाशी गति मुक्ति ला देथे, वो राम आज मोर आगू म खड़े हस प्रभु, तेकर सेती मैं अइसन नहीं, मैं ह अपन शरीर ला छोड़ना चाहत हों, मैं आपसे निवेदन करना चाहत हों, आप अपन कृपा दृष्टि मोर ऊपर बनाए रहव, अउ मैं जइसन वरदान मांगत हों, ओला मोला दे। मैं कर्मवश जे भी योनि में जन्म धरों, उहाँ मोर आपके चरण में, भगवान राम के चरण में प्रेम रहे, प्रेम करों। मैं जब भी मरों, अउ मरों तो निश्चित रूप से मोर कर्म योनि के अनुसार मोला कोई भी जीव योनि में जन्म दे, लेकिन जन्म दे, पर शर्त ए हे कि वो योनि में मोर भगवान राम के चरण में प्रेम रहे। और हे कल्याणप्रद प्रभु, ये मोर ये पुत्र अंगद आवे, अंगद, यहू मोरे असन बलशाली, ये मोरे समान हे, एला ते स्वीकार कर। और ये देवता और मनुष्य केहे, हाँ नाथ, बांह पकड़ के एला अपन दास स्वीकार कर ले, अइसे कहि के किहिस। अउ का करिस? राम चरण दृढ़ प्रीति करि बाली कीन्ह तनु त्याग। हाँ, भगवान राम के चरण में प्रीति करिस बाली हर, अउ अपन प्राण ला त्याग दिस सज्जनो। अउ कइसन त्यागिस? सुमल माल जिमि कंठ ते गिरत न जानहिं नाह। जइसे हाथी के गला से फूल के माला गिर जाथे अउ हाथी ल पता नइ चले, वइसने ढंग से अब बाली के शरीर से बाली के प्राण निकल गे। अउ निकले के बाद तारा विलाप करिस, तारा ल भगवान समझाइस, ते काकर बर रोवत हस? हैं? क्षिति जल पावक गगन सरीरा, अउ पंच रचित यह अधम सरीरा। अरे ये पांच तत्व ले बने हे वो तारा, ते काबर रोवत हस? हैं? ये आत्मा अजर हे, अमर हे, मत रो। ये नश्वर शरीर हे, मर जाथे, हैं? आत्मा नइ मरे, आत्मा इहाँ नहीं तुहाँ रथे। अइसे कहि के किहिस सज्जनो। फेर भगवान ह लक्ष्मण ल बलइस, भगवान लक्ष्मण ल बलइस अउ भेजिस कहाँ? जिहाँ ले राजा बाली आ रिहिस उहाँ, हैं, भगवान राम हर नगर में नइ जाय सज्जनो, ओकर दाई ददा के बात ल मान के सिर्फ जंगले में रिहिस। तब लक्ष्मण महाराज ल किहिस, जा सुग्रीव ल राजा बना दे अउ अंगद ला युवराज पद दे देबे, अइसे कहि के दोनों झन ला भेजे रिहिस हे। अउ उहाँ जाके लक्ष्मण महाराज पुर नगरवासी मन ला बलइस, लक्ष्मण तुरत बोलाए पुरजन विप्र समाज, राजु दीन्ह सुग्रीव कहाँ, अंगद कहाँ जुबराज। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो आओ, पीला रोशनी के संकेत, एक भजन के बाद आप सबसे सियावर रामचंद्र शंकर हरिओम। अब हाथों में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। अउ हाथों में धनुष टंगिया भाला रे दादा, आदिवासी जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। आदिकाल से बस्तर मा रह जायम, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। बूढ़ा देव चौहामन पीला कांकेर चो हमर जिला। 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 दंतेश्वरी चो महान रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिया जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिया जंगल रखवाला रे। चार चिरौंजी कांदा कुसा उठ बिहनिया हम चो बूता। चार चिरौंजी कांदा कुसा उठ बिहनिया हम चो बूता। चार चिरौंजी कांदा कुसा उठ बिहनिया हम चो बूता। चार चिरौंजी कांदा कुसा उठ बिहनिया हम चो बूता। जीव जंतु हम चो मितान रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिया जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिया जंगल रखवाला रे। मउहा चार चो बीनने वाला, मड़िया बेच चो पीने वाला। मउहा चार चो बीनने वाला, मड़िया बेच चो पीने वाला। मउहा चार चो बीनने वाला, मड़िया बेच चो पीने वाला। मउहा चार चो बीनने वाला, मड़िया बेच चो पीने वाला। धरती माता चो महान रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिया जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिया जंगल रखवाला रे। आदिकाल से बस्तर मा रह जायम, बस्तरिया जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिया जंगल रखवाला रे, बस्तरिया जंगल रखवाला रे। दादा बस्तरिया जंगल रखवाला रे, दादा बस्तरिया जंगल रखवाला।